ओम दर्भाः पांदो बहुधेयमस्तु ओम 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 नमो भगवते वासुदेवाय भगवतो दीर्घेन भगवतस्तेजसा भगवतः कर्मणा भगवतः कर्म करिष्यामि भगवानेव स्मनीयाम्य स्वरूप स्थिति प्रवृत्ति सुरेण अनेनात्मना साधस्वकर्तृभावेन स्वकीय कल्याणतः वसन्तोत्सव कर्मणि अखिल परिजन परिच्छदान्वितं स्वात्मानं स्वयमेव प्रीतं कारयितुं प्रभवे भगवान् पवित्रं वासुदेवः पवित्रं पादो पवित्रं पादोदकं पवित्रं मन्त्रमनुसन्धाय तत्सत्पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो याहं कर्मणोऽस्तु ओम ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि विष्णुः प्रचोदयात् तेजोपरा प्रकृतिः तेजोपरं ब्रह्मा परमात्मा जगत्पितः सर्वज्ञः सर्वेश्वरः सर्वधर्मपति स्वात्मादमाराधेन न्यूनादृणन्तः वीरवैक्रोधः निर्दोषः निर्मलिष्टो भगवान् दीर्घायुष्यो दीर्घायुष्यं भगवान् वासुदेवः करोति पाणियमस्तु पाणियं भगवान् वासुदेवः करोति रक्षितं चास्तु भगवान् वासुदेवः करोति मनः सौमनस्य मौमोऽयं भगवान् वासुदेवः करोति भगवान् वासुदेवो वर्धमान भगवान् कर्षणो वर्धमान भगवान् प्रद्युम्नो वर्धमान भगवान् नृपो वर्धमान भगवान् पुरुषो वर्धमान भगवान् सत्यो वर्धमान भगवान् अच्युतो वर्धमान भगवान् अनन्तो वर्धमान सुद्धयेस्तु परो देवो वासुदेवोस्तु शुद्धये कर्षणः शुद्धयेस्तु प्रद्युम्नश्चास्तु शुद्धये केशवश्च श्रीमन्नारायणस्तथा माधवः चास्तु गोविन्दः शुद्धये तथा विष्णुरस्वाद्यः शुद्धये मधुसूदनः वामनश्च श्रीधरश्चास्तु शुद्धये पद्मनाभः शुद्धयेस्तु जगत्पतिः शुद्धयेस्तु पद्मनाभोस्तु शुद्धये अनेकाजनं प्रोक्तं पुण्याहं दीक्षितोत्तमे स्वात्मानं प्रोक्षयेत् पुरा जित्वा ओम यत्पुण्यं नक्षत्रं तद्वत्कुर्वेदोपविदितं वै सूर्य उदेति नक्षत्रं नैते आवति तत्र सूर्यो गच्छेत् गन्धन्यं पश्येत् आवति कुर्वेद यत्कारी स्यात् पुण्याः एव कुरुते कर्मणः पुण्याहं भवन्तो कुर्वन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं कर्मणोऽस्तु स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः न पूषा विश्ववेदाः तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु स्वस्ति पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो स्वस्ति कर्मणे स्वस्ति हव्ये नमसोपसद्य मित्रं देवमित्रधेयन्नोऽस्तु राधान् हविषा वर्धयन्तः पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो हिरण्यवर्णाश्रुतयः पावकायासु दातः कश्यपो यास्विन्द्रः यासागो राजा वर्णो याति मध्ये सत्यान् रते अवपश्यन् जनानाम् यासान् देवादिविगृह्णन्ति भक्षय्या अन्तरिक्षे बहुधा भवन्ति पृथिवीं वयसोऽन्दन्ति शुक्रास्थाना पश्यग्स्यो न भवन्तो शिवया तनुवोपस्पृशतत्वसं मे अग्निगुरप्सुतो हुवे वोमयवर्चो बलभोजो निधत्ता सुवर्जनः विचर्षणिः पुनातु देव जना पुनन्तु मनवोधिया विश्व आजवः वेदः पवित्रवत् पुनाहि माण देवदीत्यत् कृत्वा कृतो गौरणे पवित्रमर्चिषि विततमन्तरा तेन पुनीमहे अभ्याम् देवदविदः पवित्रेण सवेन च ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी पुनति देव्यागात् भक्त्वेस्तनवो वेदपृष्ठा यामदन्तः सधमाद्येषु श्यामपतजोरुजीना वैश्वानरो रश्मिभिर्मा पुनातु प्राणेने चिरोपयो भूयावा पृथिवी पयसा पयोभिः यज्ञिजे मा पुनीता सवितस्रुभिः देवमन्मभिः अग्ने दक्षे पुनाहि मा देवा अपुनता नाभो दिव्यङ्कषः येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे भगवानीरुद्धेति संभृतगौरसं सर्वगुंसभूतमस्नादि ब्रह्मातरिष्वना नीर्यो अध्येति संभृतगौरसं तस्मै सरस्वती दुहे सर्वैर्मथोदगानि स्वस्त्यजनी हि पयस्वती संभृतो रथः ब्राह्मणेष्वृतगं हितानीर्तिषन्तु नः लोकमथो कामान् समर्थयन्तु नः देवैर्देवैः समाभृतानि स्वस्त्यजनी हि घृतस्तुतः संभृतो रथः ब्राह्मणेष्वृतगं हितं देवाः पवित्रेण मानं पुनते सदा सहस्रधारेण आवान्यः पुनन्तु मां पवित्रं सर्वोद्यामगो हिरण्मयम् येन ब्रह्मविदो भजम् भूतं ब्रह्म पुनीमहे पुनीते तः
सहमा पुनातु स्वस्त्यावरणसमीच्या राजा प्रवृणाभिः पुनातु वेदामोर्जयन्त्या पुनातु भूर्भुवस्सुवः तच्छय्योरावृणीमहे यज्ञाय यज्ञपतये स्वस्तिरस्तु नः निर्मानुषेभ्यः संजिगातु भेषजम् अस्तु द्विपदे चतुष्पदे शान्ति शान्ति शान्तिः स्थानानि देशानि सहस्रबाहुर्वरेण्यनामा विरजांसि नामा तेभ्यो नमस्ते मधुसूदनाय तत्राभिमानम् परिरक्षयन्तम् ॐ शतधारम् सहस्रधारम् अपरिमितधारम् अपरिमितम् अच्छिद्रम् अक्लिष्टम् अक्षय्यम् अनन्तम् अरिष्टम् अच्युतम् परमम् पवित्रम् भगवान् वासुदेवः पुनातु शान्तिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु वृद्धिरस्तु अविघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु धनधान्याभिवृद्धिरस्तु ऐशान्याम् बहिर्देशे अरिष्टनिरसनमस्तु आग्नेयाम् यत्तापम् तत्प्रतिहतमस्तु सर्वः सम्पदन्तु सर्वशोभनमस्तु वास्तोष्पदे प्रतियानि यस्मान् स्वावेशो अनमीवो भवानः यत्त्वेमहे प्रयुदन्नो दिवस्प्रसन्न एधिद्विपदे सञ्चतुष्पदे वास्तोष्पदे शक्मया सकुंसदा ते सक्षीमहिरन्वया गातमत्या आवाक्षेम उदयोगे वरन्नो यूयम् पादस्वस्तिभिः सदा नः अमीवः वास्तोष्पदे विश्वारूपाण्या विजन् सखा सुषेव एधिनः शुभगुम् शुभम् शुचीवो हव्यामरुतः शुचि नागुम् शुचिगुम् हिनाम्यद्धरगुम् शुचिभ्यः ऋतेन सत्यमृतसाप आयञ्चति जन्मानः श्रुतयः पावकाः अग्निस्तुतिव्रततमः सुतिर्विप्रस्तुतिः कविः स्तुतिराहुतः लग्ने सुदयस्तव शुक्राभ्राजन्त ईरते तव ज्योतिर्यश्चयः वाद्यम् प्राणानायम्या पूर्वोत्सरित संकल्पकारेण वसंतोत्सव कर्मणि वसंत आराधनं करिष्ये इति संकल्प्य ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाथ प्रबोधिनी श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवीर्दशतां कां स्वस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिह वक्मये द्वयम् चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं नमद्ये लक्ष्मीर्मेणश्चतां तां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः उपैतुमान् देवतः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रे शृङ्गीर्तिवृद्धिं ददातु मे तुष्टिपाशामलां ज्येष्ठामलक्ष्मी नारयाम्यहम् अभोदिमसवृद्धिं च सर्वान् निर्नुत मे गृहात् गन्धद्वारान्नुरादर्शा नित्यपुष्टाङ्गलीः ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम् मनसः काममाकोतिं वाचः सत्यमसीमहि उषूणां रूपमन्नस्य मयि श्रेष्ठयतां यशः कर्तव्येन
सर्वदा भूता महि सम्भवकर्तमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी आवसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतव समे गृहे निजदेवी मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करिणीं दृष्टिं पिङ्गला पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां पुष्करिणीं वृष्टिं सुवर्णा हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीवनपगामिनी यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽस्मान् विन्देयं पुरुषाणहं महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् वाद्यम् श्रियंवसाना अमृतत्वमाजन् भवन्ति सत्या श्रिय एवैनं दक्षयामादधाति सन्ततमृतावशकृत्यं सन्धस्तं सन्धीयते प्रजया पशुभिः एवं वेद ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् तायै विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो धरा प्रचोदयात् अलमेल
ಆದಿಶಕ್ತಿವೆ ನೀವು ಅಲಮೇಲ್ ಧರ್ಮಾನಿ ಧಾರಯನ್ ವೇದ ವಿದ್ಮಹೇ ವಿಷ್ಣುಭದ್ರೇ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪ್ರಚೋದಯಾತ್ ಧನುರ್ಧರಾಯ ವಿದ್ಮಹೇ ಧನುರ್ವಿದ್ಧೇ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಪ್ರಚೋದಯಾತ್. ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ ಪಾಹಿ ಮಾಂ ಪಾಹಿ ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ ವಿಶ್ವಜನನಿ ಪಾಹಿ ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ ವಿದ್ಯಾಧಿದೇವತಾ ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ ವಿಸ್ತಾರ ರೂಪ ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ ವಸುಂಧರಾ ದೇವಿ ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ ಪಾಹಿ ಹರಿಪ್ರಿಯೆ ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ ಪಾಹಿ ಮಾಂ ಪಾಹಿ ಅಲಮೇಲ್ ಮಂಗ
विष्णुपत्नी पाहि अलमेल् मंगा विश्वस्वरूपिणी अलमेल् मंगा वेदार्थरूपा अलमेल् मंगा विश्वजननी पाहि अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि हरिप्रिये अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि मां पाहि अलमेल् मंगा पाहि मां पाहि अलमेल् मंगा पाहि मां पाहि अलमेल् मंगा पद्मावती पाहि अलमेल् मंगा पद्मनाभप्रिया अलमेल् मंगा पद्मोद्भवा पाहि अलमेल् मंगा पद्मालया पाहि अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि हरिप्रिये अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि मां पाहि अलमेल् मंगा सुप्रसन्ना पाहि अलमेल् मंगा समुद्रतनया पाहि अलमेल् मंगा सुरपूजिता पाहि अलमेल् मंगा सरोजहस्ता देवी अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि हरिप्रिये अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि मां पाहि अलमेल् मंगा सौभाग्यदायिनी अलमेल् मंगा सरसिजनयना अलमेल् मंगा सर्वज्ञशक्तिवे अलमेल् मंगा सर्वं सहा पाहि अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि हरिप्रिये अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि मां पाहि अलमेल् मंगा दुःखप्रशमना अलमेल् मंगा दुष्टसंहारिणी अलमेल् मंगा शक्तिस्वरूपा अलमेल् मंगा दान्तस्वरूपिणी अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि हरिप्रिये अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि मां पाहि अलमेल् मंगा सौम्य संलक्षणा अलमेल् मंगा शान्तस्वरूपिणी अलमेल् मंगा संपत्करी पाहि अलमेल् मंगा सर्वतीर्थस्थिता अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि हरिप्रिये अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि मां पाहि अलमेल् मंगा आद्यन्तरहिता अलमेल् मंगा आदिशक्तिवे नीवु अलमेल् मंगा अतीत दुर्गा पाहि अलमेल् मंगा अनंत नित्या पाहि अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि हरिप्रिये अलमेल् मंगा अलमेल् मंगा पाहि मां पाहि अलमेल् मंगा
ननाथो ननाथः सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि। हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद। प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ।